संगत कीजे संत की। संगत कीजे संत की। अरे। और क्या नुगरा से काम। काम। नुगरो ले जावे नार की, तो संत मिलावे राम। जय हो। संत मिलावे राम, नार क्यों बायर काढ़े। काढ़े। दे अपना उपदेश, ज्यों नरीजा ज्यों साढ़े। जा ज्यों साढ़े ज्ञान री। अरे। और अमर बसावे धाम। धाम। संगत करणी संत री, तो क्या नुगरा से काम। जय। ए ओ मन म्हारो कागज रूपी, अवगुण घणा रे बणाया। शरणे आप री आया। ए शरणों में आया, घणा रे सुख पाया, शरणों में आया, घणा रे सुख पाया। मिट गया जमानो गया ए गुरु सा। ए शरणे आप री आया। ए सुरता म्हारी घणी नखराळी, फिर फिर गोते खाया। ए सुरता म्हारी घणी नखराळी, फिर फिर गोते खाया। ए सतगुरु बाण से वजराई मार्या, सतगुरु बाण से गुरु सोण गुराया ए गुरु सा। ए शरणे आप री आया। ए शरण में आया, घणा रे सुख पाया, शरण में आया। मिट गया जमानो गया ए गुरु सा। ए शरणे आप री आया। ए अब म्हारी सुरता लगी भजन में, तारम तार मिलाया। ए वेग में वाणी, गम में जाणी, आत्म ने ओळखाया। ए वेग में वाणी, गम में जाणी भाई, आत्म ने ओळखाए। ए मना जस गाया रे गुरु सा। ए शरणे आप ही आया। शरणों में आया, घणा रे सुख पाया भाई, शरणों में आया। मिट गया जम गाया ए गुरु सा। ए शरणे आप ही आया। बीड़ो उठायो हनुमान यटीलो, बीड़ो उठायो राजा राम रो। बीड़ो उठायो हनुमान यटी। बांस पाना रो बीड़ो बनायो, भरी सभा फिरवायो राम। बांस पाना रो बीड़लो बनायो, भरी सभा में फिरवायो राम। उण बीड़े ने कोई नहीं गेलो, हनुमत आगे आयो राम। बीड़ो उठायो हनुमान यटी ने, बीड़ो उठायो राजा राम रो। बीड़ो उठायो, मुख में पायो, शरणों में शीश नमायो। कर किलकारी कूद गयो सागर, पिण घट आसन जमायो राम। बीड़ो उठायो हनुमान यटी ने, बीड़ो उठायो राजा राम रो। पाणी री पणियारण बोली, कुण जिनावर आयो राम। जिण देश री सीता जी कहीजे, उण देशा रो वांकर आयो राम। बीड़ो उठायो हनुमान अठीने, बीड़ो उठायो राजा राम रो। हाँ, इतरी बात जब सुनी हनुमत ने, नवल बाग में आयो राम। जिन डाल नीचे सीता जी बैठा, जाय मुंडो सिसकायो राम। बीड़ो उठायो हनुमान अठीने, बीड़ो उठायो राजा राम रो। आ देख मुंडो झुरवा लागी, कुण जिनावर आयो राम। आ म्हारे पति रे मोय सळ कर दीनो, मोने सळवा आयो राम। बीड़ो उठायो हनुमान अठीने, बीड़ो उठायो राजा राम रो। तू क्यों तड़पे माता जानकी, हनुमत बीड़लो उठायो राम। तुलसीदास आचार गुरुवर की, नैणों में नीर झड़ आयो राम। बीड़ो उठायो हनुमान अठीने, बीड़ो उठायो राजा राम रो। ओम, ओम, हरि ओम। बोलिए बालाजी महाराज की जय हो। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। सत्य सनातन धर्म की जय हो। अतरा मधुर सुर है जिसका कोई पार नहीं। तो पांच पाना रो बीड़ो उठायो। हाँ। प्रेम धर्म सत और दया धर्म, इन्हों सिवाय रूपांतर पार में बहुत मुश्किल है। क्योंकि सीधा मैं में घणे कीड़ा और मनख ने समझ में आवे तो नहीं समझ में आवे तो कोई नहीं। वही कह्यो कि समझ्या ने सेरी घणी, ज्यों त्यों निकल जाए। अरे अणसमझ्या समझ्या नहीं, पछे फिर फिर गोता खाए। खाए। बनानाथ जी रे भजन में वो मैं थारू आत्म। फेसबुक माथे कोई देखी थी और एक ते देखी जो कह दो जो कोण है। देखनी पड़े, थे गाओ पछे को। आराम। कई कई चीजों कई है कि गावता वां ज्यों याद आवे ज्यों कही जावे। अरे याद करने बैठ जाओ तो याद आवे कोनी। इतना पिल्ला थी को तो यार, कोई सड़ावड़ी थारे। आ तो दयामन पोथी है। आ पोथी थोड़ी पोथी पूरी पूरी। अरे गुरु सा शरण आपरी आया। आया। शरणों में आया, घणा सुख पाया। अरे। और मिट गया जमड़ों रा दाया। दाया। अरे गुरु सा शरण आपरी आया। गुरु जी रे हासे मिनख रे शरणों में परा जाओ। अरे। हकरे मिनख री संगत परी करो। अरे। तो फालतू रो कोई भी डर है नी। अरे। जको मिट जावे। वो आदमी ने पछे भौ नी रे। अरे। और गुरु महाराज रे शरणे जाओ जणो तो वे तो शब्द रा बाण ठोकी। हवे। और वे बाण सहन करने री अगर क्षमता वे नी। अरे। तो ही वो उठे रह सके। हवे। नी तो वो उठे नी रह सके। हवे। एक दिन गुरु महाराज री सेवा रे मो। अरे। कोई दो एक आदमी गया, कहो गुरु महाराज, मैं हुण्यो भगवान है। अरे। पर भगवान है तो बे रहे कठे, मने बताओ। अरे। गुरु महाराज कहे, थने इण बात रो पक्को ठा है, भगवान तो है? अरे। के है तो पक्का, ओ तो पक्को ठा है। अरे। तो भगवान है जको थने पक्को ठा है, तो आणु ज्यादा तो मैं थने कहूं बताऊं। हवे। भाई भगवान है, थने पक्को ध्यान है। अरे। तो मैं थने बताऊं कहूं। हवे। गया पासा के गुरु महाराज तो कहीं केवी कोनी। अरे। हवारे यो केवो भगवान रो मोने ठा ही कोनी। ठा कोनी, भगवान तो है कोनी। अरे। जणो गुरु महाराज कहीं न कहीं आपने कही। के? बीजे दिन गुरु महाराज कने गया, हे गुरु महाराज। अरे। मने पक्को ठा है भगवान तो है कोनी। है कोनी। अरे। अब थे बताओ भगवान है कि नहीं है? हवे। गुरु महाराज के थाने तो बस पक्को ठा है कि भगवान है कोनी। हवे। हमें हूँ भले ही ढोल बजाऊं तो कहूँ हो। हवे। हूँ कह दूं है तो मारे मानणियो कुण? अरे। थाने तो पक्को ठा है भगवान तो है कोनी। है कोनी। गया पासा। के अरे गुरु महाराज। हम कई ऊंधो पड़। बोले क्यों नी, कह क्यों नी? अरे। हम के कहीं भले कहीं क्यों? अरे। तो के इयो तो को बोले नी, तो आधा तो को भगवान है ना आधा को है कोनी। है कोनी। अरे। अब दो पंक्ति में आया। अरे। गुरु महाराज ने कहो, गुरु महाराज, भगवान मने ठा है कोनी। है कोनी। और थे कहीं इने बारे में बात करो। करो। पाड़ला बोलिया, मने ठा है भगवान है, थे गुरु महाराज कहीं बात को। को। गुरु महाराज कहो, थे आया तो भेळा भेळा। अरे। यूं करो, पहला थोरो न्याय कर दो। हवे। आधा तो को है कोनी, आधा के है। है। तो थे थोरो आपस रे में पहला निवेड़ो कर दो, पछ मारे कने आओ। आओ। तो पछ मैं थाने कहीं बात कहूं। अरे। यूं कर वे तो गया परा। पछे वे गुरुजी कने आया कोनी। एन जिन टाइम गुरुजी री बोलणी टाइम I जणो वे, तो आप जाणी कोई भी चीज पूछो नी। हवे। और किनी टकरावा हारू, किनी सिड़ावा हारू, अरे। आडा गेडी, किनी पजावा हारू, अरे। जड़ तक संत होई जको कदी उण जोड़े रे मो नी पड़े। हवे। के भाई थू हासो है। हवे। थने ठा वे जको ठीक है। अरे। अबे चौथी बार आया हो तो गुरु महाराज बोने जरूर बतावता। यानी जड़ तक बीजे रे केवड़ो सवाल, वाद विवाद रो सवाल वे जड़ तक उण सवाल रो जवाब कदी संत नी दे। संत उण सवाल रो जवाब दे जको सवाल मऊं पैदा वे। अरे। जकी शंका वे तो उण शंका रो समाधान जरूर करे। अरे। पर कठे एक दो एक भजन आडा गेडी रा परा हीक, एन पछे कोई भजनी भजन गावता वे न हम्बे जको आप रा सविया लेन। हमें भजनियो बताओ, अरे भजनियो रो हुणोड़ी नी है तो उण भजन रो कठो बतावे। हवे। हैं? ये तो गाई जका गाई, जोणे जका गाई। अरे। हाँ, तो संत महात्मा जड़ तक काळजे हूँ कोई सवाल नी पूछे, जड़ तक उड़े संतुष्टपूर्ण जवाब कदे ही नी दे। अरे। अरे गुरु सा शरण आपरी आया, शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। अरे गुरु सा शरण आपरी आया। हासे मनो कोई शरणों में आवे, आवे। तो जमा रा दाव है जको मिट जावे। आवे। ओ मन मारो काग स्वरूपी ने अवगुण घणा भरा है। भरा है। महाराज मारो जको मन है नी। हवे। हो बिल्कुल कागले जेड़ो है। अरे। और इने मो भांत भांत प्रकार रा, नाना प्रकार रा अवगुण भरोड़ा पड़्या। भरोड़ा है। पर आप गुरु महाराज। अरे। शब्द रूपी बाण ठोक। हवे। एन मोने जको हंस बणाओ। बणावो। सतगुरु बाण शब्द रा मार्या। हाँ। ओ मन मारो काग स्वरूपी अवगुण घणा भराया। अरे सतगुरु बाण शब्द रा मार्या। बैरंग मोती पाया। बैरंग। अरे गुरु सा शरण आपरी आया। आया। शरणों में आया, घणा सुख पाया, मिट गया जमड़ा रा दाया। दाया। अरे गुरु सा शरण आपरी आया। सुरता म्हारी घणी नखराळी। अरे। ए गुरु महाराज, म्हारी आ सुरता है जकी इतनी नखराळी है। हवे। बहुत बहुत प्रकार रा नखरा करे। मैं मोनाऊं तो या मोने कोनी। अरे। परमात्मा कह्यो भी ये सुरत शब्द रे आतरो जब तक घट में होण। अरे। अरे धोरे बम्बी पड़गी पछे बाघ पियो मत। भले ही मोटी पाइपलाइन हालती वे, धोरे रे मो कटी ऊंदरे रुबी लेवे। हवे। अने उवे रे मो पाणी जातो वे तो पछे हवे। बाघ तो पिए ही कोनी, यूं ही हूको रह जावे। अरे। तो सुरत रे शब्द रे मेळो होणो सीजे, प्रेम होणो सीजे। अरे। सुरत मतलब आपणो जको चित्त है, ध्यान है, हाँ। इनो जको शब्द हामलो आदमी कहूँ बोले, उणे में पूरो ध्यान होणो चाहिए। अरे। और अच्छो शब्द वे, हंस वण पर उण शब्द ने पकड़ ले। अरे। जणो है जको सुरत रे शब्द रे आपस रे मो बेलीपा वे। अरे। नहीं तो नी सुरत रे शब्द रे आपस रे मो बेलीपा नी वे, तो सुरत कटी लागोड़ी वे, शब्द कटी वे जावे। हवे। तो उणो है जको आपणे कोई फायदो बिल्कुल नहीं। सुरता म्हारी घणी नखराळी, फिर फिर गोता खाया। खाया। अरे सतगुरु बाण शब्द रा माया मार्या, नुरते निसोण गुराया। गुराया। अरे गुरु सा शरण आपरी आया, शरणों में आया, घणा सुख पाया, मिट गया जमड़ो रा दाया। आया। अरे गुरु सा शरण आपरी आया। आया। गुरु महाराज तो एक आखर के समझा दे। अरे। एक सेलो। अरे। 12 साल गुरु महाराज री सेवा करी। ओहो। 12 साल वो सेलो एक दिन कटे गांव रे मो गयो जको कोई महफल करता नरसिंह जी ने को। ओहो। वां माथे नजर पड़ गई। अरे। सेले मन में देख्यो, इणमें ही कोई है आनंद। हवे। एकर आप ही महफल करो जको कितो का आनंद आवे। अरे। पर इयो तो हमें तो टाइम माथे जाणो पड़ी, जाऊं गुरु महाराज ने कहूं, हवे। पूछी ने पछे महफल करो। अरे। देखो गुरु महाराज ने ठा है। अरे। सोने करो न कोनी काला करो, गुरु महाराज हड़काट दे। हवे। गया जान गुरु महाराज ने कहा, गुरु महाराज एक मने आज्ञा देणी पड़ी। हवे। गुरु महाराज कह्यो, सही काम करतो ने मैं मना क्यों करूं भाई? हाँ। के महाराज काम तो सही है जो मिनख करे। अरे। और मिनख करे जो कोई मैं करूं। करूं। तो कई करणो महाराज, म्हारे महफल करणी। अरे। अरे सेला घणी गी थोड़ी री, इणमें छिन छिन जाए, घड़ी पलक रे कारणे तू रमत मती गमाए। अरे। हमें तो एक परीक्षा ही बाकी है। अरे। पढ़ाई पूरी करोड़ी, हमें क्यों खेल बिगेरे तू? अरे। के गुरु महाराज, मैं महफल करतो देख लिया, मैं तो महफल करूं। करूं। दूजोड़े सेले ने कह्यो, जा भाई, इने महफल रो सामान लेन आ। अरे। गुरु महाराज कान में कोई बात केन रवाना कर दियो। अरे। हावळ ही कान में लियो, मैं कहूं जो कर दियो। अरे। ओ सेलो गयो बाजार में जको आपरे कटी मरसी वड़ा खाधा, होज रा पासो आयो। अरे। जड़े सेलो रातो पीळो होड़ो बैठो रे, थने हवार रो मेलियो ने हमें पासो आयो है। अरे। अरे म्हारे करणी महफल थने ठा पड़े कोनी। अरे। के महफल करणी जणो महफल रो सामान लेवण ने गयो। अरे। एन लेन बाहर आयो जणो मैं विचार कियो, महफल करी जणो तो पछे मिट्टी खाणी पड़ी। हवे। हैं? जणो पछे मिट्टी आळो प्रबंध कियो। अरे। और महफल करो, मिट्टी खाओ जणो तो पछे चरित्रहीन वाला कार्य करना पड़ी, जणो थारे वास्ते पतली गली में गयो। अरे। एने जो एक दो कोई वेश्याओं ने बात करन आयो। अरे। पछे कहूं, महफल ही करो, मिट्टी खाओ, एने चरित्रहीन वाला कार्य करो, जणो तो पछे मिनखों ने ठा पड़ी। हवे। हैं? मिनख थाने कूटी, हवे। एने कटे कावळ लाग गई तो खत्म भी हो सको। हवे। लकड़ियां ही तो सही है। अरे। बे ही ओट भेळा करन आयो। ओहो। सेले के, हैं, कहूं हाची बात है। अरे बाप जी, म्हारे महफल आई, म्हारे महफल नहीं करणी। अरे। इतना भोड़ा पड़ता हुआ तो महफल के वास्ते करणी? हवे। तो गुरु महाराज कने तो समझावण वास्ते सब कुछ है। अरे। कीकर समझावणा वो हैंग ठा है। जय हो। अब म्हारी सुरता लागी भजन में तारम तार मिलाया। आठों ही पोर अमीरस वरसे पीवत प्यास बुझाया। अरे गुरु सा शरण आपरी आया। शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ा रा दाया। अरे। अरे गुरु सा शरण आपरी आया। आया। वेगम वाणी गम में जाणी। अरे। वे गम री वाणी है जकी गम रे मो जाणी। जाणी। और आत्मा में ओळखाया। अरे। आत्मा रो पहचान करी, आत्मा ने जाणी। अरे। क्योंकि आत्म सोई परमात्मा है, परमात्मा रे आत्मा रे बीच में जो दूरी है नी, हवे। इन दूरी ने मेट दियो है तो पछे मन वो दीजे। अरे। पछे भगवान रा दर्शन आत्मा रे मोय हो जावे। अरे। जीव शिव री दूरी मेटो जद, हाँ। वेगम वाणी गम में जाणी, आत्मा में ओळखाया। अरे, जीव शिव एकण कर लाया। जीव शिव एकण कर लाया, ने पछे हेमनाथ जस गाया। गाया। अरे गुरु सा शरण आपरी आया, शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ा रा दाया। दाया। अरे गुरु सा शरण आपरी आया। एक भजन भले बोल दूं, पछे आपणे बूढ़ा भजनी हमें बैठा है, ए बैठा जणो मैं भजन गाऊं जणो काळजो फड़क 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 करे। हैं? डर तो लागे बाडी। ए तो नी कहे जको ईसो ने। अरे। नरसिंह जी कनो गवाणा भलाई आपणे भजनी है। चार चार भजन हैंगो कनो गवाड़ो जेड़े दिन। एक भजन बड़ा बोल दूं, लगते गाय। जीव शिव एकण गाया। आत्मा रा दर्शन की करे? पद्मासन नी वाणी है, बराबर। पद्मासन वाणी में कहूँ है, शरीर अंडा वो अंडा हो। एक स्तर है, सबने आत्मा रा दर्शन। आत्मा रा मोमेंट तो बिल्कुल। अरे। आ लागा रे बाण मारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे जारी ए बात। लागा रे बाण मारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे जारी ए बात। ए घायल वे जोरी ए बातों जी, घायल वे जोरी ए बातों। लागा रे बाण मारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे जारी ए बातां। आ परणी रे नार पिया री गम जाणे, क्या जाणे रे कंवारी बातां। परणी रे नार पिया री गम जाणे, क्या जाणे रे कंवारी बातां। आटो रे पोरवा आळस में खेले, इण कारण बा खावे लातां। लागा रे बाण मारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे जोरी ए बातां। घायल वे जोरी ए बातां। आ पतिव्रता नार भई रे बुद्धवंती, भई बुद्धवंती, वा ई जाणे रे पीव जी री बातां। पतिव्रता नार भई रे बुद्धवंती, वा ई जाणे रे पीव जी री बातां। ए भिड़िया अंग भरम सब भागा, भूल गई रे कुबधा री बातां। लागा रे बाण मारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे जोरी ए बातां। धरा असमान गगन डिग जावे, सूख जावे रे समुंदर साता। आ धरा असमान गगन डिग जावे, सूख जावे रे समुंदर सारा। मैं म्हारे पीवजी ने कदी न भूलूं, आठ पोर ने दिन राता। लागा रे बाण म्हारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे ज्योंरी ये बातां। आ प्रेम पोळ में सतगुरु पोढ़िया, बिन गुरु पोढ़िया, मिलणे री लग रही खोता। प्रेम पोळ में म्हारा बिन गुरु पोढ़िया, मिलणे री लग रही खोता। ए गुरु शरणे रविदास जी बोले, तारम तार मिलाई राता। लागा रे बाण म्हारे शब्द गुरां रा, सेल सतगुरु जी रा, घायल वे ज्योंरी ये बातां, घायल वे ज्योंरी ये बातां। बोलो सतगुरु दयाल की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। जिणने शब्द रा बाण लागा वे नी। अरे। उणने इण बात रो ठा है, लागा बाण म्हारे प्रेम गुरां रा, घायल वे जकों री ए बात है। मिनख कवाड़ी रो घाव लागे न तो वो जल्दी ठीक परो वे। हवे। पर के रे आखर रो घाव परो लागे नी। हवे। वो हबदे ताणी ठीक नी वे। इण वास्ते आखर हमेशा विचार करन बोलणो चाहिए। अरे, जिंदगी भरी कोई जके ने आपे जाणो ही नी, पेसणो नी, आपे मुंडे में आवे जो बोल दो। अरे। आपे तो बोलन जाता रहो, धकलो इण बात माथे विचार करे, हवे। वो कितना दिन आपरी नींद खराब करे, आपणे इण बात रो विचार करनो चाहिए। अरे। हमेशा विचार करण, वो वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोए। अरे। अरे औरन को शीतल करे न आपो ही शीतल होए। होए। पहला आपरे माथे लेणी, हामलो ए आखर मने कहतो वे जणो केड़ा फाबे। हवे। के ठीक फाबे, वेड़ा ही उने कहणो। अरे। ताकि ये जको हामले नी कदी इतो दर्द नी वे। हवे। तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहु ठौड़। अरे। अरे वशीकरण एक मंत्र है, तज दो वसन कठोर। अरे। किणी बीजे ने वश में करणो वे तो मीठो बोलणो, बाकी टोणा टोटका तंत्र मंत्र आड़ा गेडी करणे हूं मिनख वश में कदई वे कोनी। वे कोनी। अरे। शब्द हैंग एक प्रकार रा नी वे। हवे। शब्द विसारे बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव। अरे। अरे एक शब्द तो औषधि करे ने एक लगावे घाव। घाव। एक तो कोई मिनख रे दवाई री जगह काम परो आवे। अरे। और एक के मिनख ने घायल परो करे। अरे। लागा बाण म्हारे शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। बातों। परणी नार पिया री गम जाणे। अरे। और क्या जाणे कंवारी बातों। बातों। इणने सुरता ने केवड़ो है, सुरता। हवे। शब्द रे हाथे फेरो खावे जणो आ परणी जावे। अरे। पर जड़ तक शब्द रे हाथे फेरो नी खादोड़ो वे, शब्द रे हाथे फेरो खादोड़ो वे, पछे भले शब्द ज्ञान रो कठे ही होय नी। अरे। तो सुरत सीधी उठ जाई। हवे। भले गूदड़ा में सो तो आदमी। अरे। पण सुरत उण भजन रे मों, शब्द रे मों रही। अरे। हाँ, परणी नार पिया री गम जाणे, कुण? शब्द री गम जाणे। हवे। परणी नार पिया री गम जाणे, क्या जाणे कंवारी बातां। बातों। जड़ तक सुरता कंवारी वे नी, सुरता आज पूनमड़े री रात गई सत्संग में। हवे। अरे म्हारा सतगुरु मिलिया, नार बिगोई केरे अरे। रंग में। सुरता रूप स्वरूप कंवारी किण विध रही? अरे। अरे पीवजी मिलिया ना कंवारी यूं रही। हवे। मने ज्ञानी गुरु नी मिलिया जणो मैं कंवारी रही। हाँ। और कह्यो है, पतिव्रता नार भई बुधवंती। हवे। पतिव्रता नार भई बुधवंती, और माई जाणे पीवजी री बातां। बातों। लागा। हाँ। मिटिया भरम, भिड़िया अंग भरम सब भागा। अरे। और भूल गई कुबदा री बातां। अरे लागा बाण मारे शब्द गुरां रा, घायल वे जकां री। अरे। धरा आसमान सभी सूख जावे। अरे, हैंग भराऊगे। हाँ, धरा आसमान सारा ही डिग जावे, सूख जावे समुद्र साता। मैं मारे पीवजी ने कदी नी भूलूं, आठ पोर ने दिन राता। अरे लागा बाण मारे शब्द गुरां रा, घायल वे जकां री ए बात। प्रेम पोळ में सतगुरु पड़िया, मिलने री लग रही खोतो। खोतो। अरे गुरु शरणे रविदास जी बोले, तारम तार मिलाई रातां। अरे। अरे लागा बाण मारे शब्द गुरां रा, घायल वे जकां री ए बातों। बोलो सतगुरु दयाल की जय हो। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। बोलो पराजी महाराज की जय। बालाजी महाराज की जय। श्री आदेमात की जय हो। जय हो।